आवां जो पंहिंजो अलीअ संचदड़ एक्टर पोएट एंड सोशल वर्कर। दोस्तों घणे ॾींहंनि खां पोइ जेको आहे यूट्यूब ते लाइव आया आहियूं ऐं घणो अरसो थी वियो हो त यूट्यूब ते कोन आयासीं, छो जो मजबूरियूं हुयूं के ज़रूरी कम हुया। इंशाल्लाह हाणे अवां सां लाइव कचहरियूं बि कबियूं ऐं इंशाल्लाह यूट्यूब चैनल ते बि कमु कबो। अव्हांखे ड्रामनि जे बारे में या ॿी का ॼाण जेका अव्हां मालूमात असां खां वठणु चाहींदव त असां अव्हांखे मालूमात ॾींदासीं। ऐं हिन वक़्तु जेको आहे आर्ट काउंसल मीरपुर माथेलो आर्ट काउंसल घोटकी एट मीरपुर माथेलो ते कमु हले पियो। इंशाल्लाह उनजो जल्द बुनियाद रखियो वेंदो ऐं उनजी जेका तंज़ीम साज़ी जल्द कई वेंदी, उहे बि अव्हांखे जेके आहिनि ॿुधाईंदासीं। उनजी वीडियोज़ वग़ैरह बि अव्हांखे ॾेखारींदासीं ऐं इंशाल्लाह ईअं ई मुलाक़ातूं जारी रहंदियूं ऐं मुलाक़ातूं अव्हां सां थींदियूं रहंदियूं ऐं अव्हां परस्तारनि सां जेको आहे घणो अरसो परे रहियासीं ऐं इंशाल्लाह हाणे अव्हां सां ख़ूब कचहरियूं थींदियूं ऐं ख़ूब प्रोजेक्ट कबा।